हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू करिए। एगो बढ़न खबर सामने निकल के आयल बा, जेमे बतावल बा कि बीजेपी पवन सिंह के पार्टी से निकाल देला। त काहे पार्टी से निकलस ए वीडियो में जानल जाई, तब वीडियो के अंत तक देखी। दरअसल रउआ लोग जानत बानी कि पवन सिंह उपेंद्र कुशवाहा के खिलाफ चुनाव लड़त बान और उपेंद्र कुशवाहा बीजेपी पार्टी के हुआ और पवन सिंह तो निर्दलीय चुनाव लड़त बान। बीजेपी पवन सिंह के मौका देले रहे, लेकिन पवन सिंह वो मौका के ठुकरा दे, लेकिन बीजेपी उनके पार्टी से निकलने ना रहे। लेकिन अब बीजेपी देखला सा कि उपेंद्र कुशवाहा तो बीजेपी पार्टी के हुआ और पवन सिंह बीजेपी के खिलाफ लड़त बान। जाहिर से बात बा कि जब उपेंद्र कुशवाहा बीजेपी के हुआ तो पवन सिंह उपेंद्र कुशवाहा के खिलाफ लड़त, तो एकर मतलब भइल कि पवन सिंह तब बीजेपी के खिलाफ लड़त। यही से बीजेपी कहला बीजेपी पार्टी में रहबो करियन और बीजेपी के खिलाफ लड़ियन, ई ना हो सके। यही से बीजेपी कहलस कि इनके पार्टी से निकाल देवल जाए। माननीय प्रदेश अध्यक्ष के आदेश पर बीजेपी पार्टी से पवन सिंह के निकाल देवल गयी। 2024 के लोकसभा चुनाव में पवन सिंह के बीजेपी पश्चिम बंगाल आसनसोल सीट से टिकट दिले रहे। कहलस कि जा पवन सिंह, तू पश्चिम बंगाल के आसनसोल से चुनाव लड़ा। लेकिन पवन सिंह तो पवन सिंह हवन, उ ई चुनाव लड़े से इनकार कर दे और काराकाट लोकसभा सीट से निर्दलीय प्रत्याशी बीजेपी के खिलाफ लड़ गयी। यही से बीजेपी अपनी पार्टी से इनकर पत्ता साफ कर देले। तो रउआ लोग के ई खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और ज्यादा से ज्यादा शेयर करी कि बिहार के हर लोग के पास ई वीडियो पहुंच जाओ। रउआ लोग कमेंट में बताई कि पवन सिंह के बीजेपी अपनी पार्टी से निकाल के सही कैलस की गलत। रउआ लोग कमेंट में बताई। मिलतनी आगे के तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।